कांई करियो, लक्ष्मी तो कियो मैं जोर की, अर भगवान कियो मैं जोर को, दोनों के संवाद हो गयो। जद लक्ष्मी जी बोल्या, लो परीक्षा कर लियो तो कांई हो, कांई हो, कांई, कांई? जाया करेगे। यान की ओधी हो रही है लोगां में तो राल लियो, पेशाब सूझ रही है। हे, अब कांई करे रे, आ आदमी को रे। हैं, देखो थे, ख्याल का दुख पावे लोग रे। जा कांई करियो कि भाई परीक्षा कर लियो जरा। जा भगवान गया, साधु बण गया, जार चौधरी ने कियो, चौधरी एक कमरो बता दे, मैं चौमासो करस्यूं। चौधरी बोल्यो, महाराज, हेली साही पड़ी है, एक कमरो कांई, म्हे तो आज सगळा कुआ पर रहांगा। हाँ, हाँ। जणा कियो दे, वे बात यान की है, मैं 4 महीना हालूंला कोनी, चौमासो करूंला। कियो म्हारे जीवता काढवाळो है कुण थाने? हाँ, जा कियो देख ले। जा एक कमरो, कियो दे, ई कमरा में 4 महीना, हाँ, कियो कोई नहीं हला सके थाने। कियो ठीक। थोड़ी वार लक्ष्मी जी आया, खोजां खोजां। कियो चौधरी? कियो हाँ। कियो एक कमरो बता, चौमासो करां। कियो काम सादरो यो। बाबूजी अर थे आ गया तो सगळो आलम हो गयो, सांतरो काम है। तो कियो, आ हेली साही यही सूनी पड़ी है, सगळा के चौक मिलाणा। तो कियो एक आम तिस लाग रही है, थोड़ो पाणी पीवां। है के पाणी? कियो पाणी की कांई कमी है? हाँ। केर उतरावे। जणा कियो ल्या थोड़ो पाणी। अर के काढ्यो भाई एक गिलास सोना को। हाँ। किला खांड को गिलास लेर पी पाणी भी गिलास ने फेंक दियो। कि ओ कांई करियो? कि मैं कोई चीज ने एकर काम ले लियूं, जो दोबारा कोनी लियूं। चौधरी देखियो मौज होगी। हाँ। कियो चौधरी भूख लागे राबड़ी? कियो जी थांका पुन प्रताप हूं कमी कांई है? अर का 2-1 किला को एक तबलो काढ्यो भाई सोना को। पी राबड़ी भी तबला ने। कियो ले भाई, अब चौधरी वो कमरो बताए। कियो ई कमरा में तो म्हांका महाराज है। अर आ सगळी हेली च्यारूं मेर फिर के भाई, मैं तो रोज ना ही मरूं। कियो इम तो महाराज के भाई, ये महाराज है, आपने कहा दूसरो घर देखस्यां। कियो देखां, मैं बूझ लियो महाराज ने। कियो महाराज, अब भाई राम के मैं ई कमरा में, कियो देख मैं थारा बात करी। कियो जी तो आप लुगाई की जात है, हठ पकड़ लियो, थांका ए थे ही मा जाओ। कियो मैं कह दियो 4 महीना में हालूं कोनी। कियो थारा बाप की कोनी चिड़ाड़ी, म्हारा रूंगता उठ गया अठे। निकल बारे। अरे सी के कमाए। कियो वाह भाई ठीक, म्हे तो और देखस्यां, भाई राम तो बीं बड़गा। अर भगवान घड़ी सात हुई, 12 हेलो बड़े, भाई राम पाणी पीस्यो के? अब मायने भाई राम हुआ तो बोले। बा तो लक्ष्मी जी भगवान के ले रहा। थोड़ी बार तो हेला पाड़्या खोल खोल मायने क्यों ही कोनी। जणा के काम क्रोध लोभ में फंसकर कदे नहीं आराम मिले, दुविधा में फंस जाए जीव जब नहीं माया नहीं। कपट छल धोखा से नहीं स्वर्गपुरी का धाम मिले। अरे बिना विश्वास ते कताई भटकता डोलो कदे नहीं भगवान। हरि नारायण शर्मा के भगवान ही है भगत का रखवाला। जी को दुश्मन काई करे रे, जी के राम है।